कहाँ जात हस जी? हाँ। जाबर तो अंबिकापुर जाए बर निकले हंव भैया। हाँ। लेकिन रोशनी के अगोरा करत हंव भाई। कोन जनी मोला कहाँ छोड़ के चल दिस भैया। रोशनी के याद ला भुला जा। रोशनी के होगे मर्डर, ओकर दाई के होगे कत्ल। कहि दे भाई, के ये बात झूठ हे भैया? ये बात सत्य हे। सारी बात ला तोर बाबूजी जान रहिस। कथे, अरे बड़ोबा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी मिल जाही। तेकर एक काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हंव अउ 2 एकड़ जमीन देत हंव, महतारी बेटी जान समेत मरवा दे किहिस। माँ बेटी मर गे, ये दुनिया में नइ हे, वो दोनों कोई का हत्या होगे, हत्या। छोटू। हाँ। ये मर्डर करइया कोन हे भाई? अच्छा, ते हरस छोटू, कोई तोला 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन दिही, त ते काकरो मर्डर कर सकथस? बोल, काकर मर्डर करना हे? ए तोर सामने में खड़े हंव भाई। मोर नाड़ी ढीला होगे मोर भाई। भैया, रोशनी ल मारे नइ हंव गा, रोशनी जिंदा होही, मोर दोस्त अगर हावे। वाह, त चल ना भैया, मिलाबे गा। त मुही ल सहलाबे गा। रोशनी के नाम ला लेबे तहन पूछे पूछ करत रथस। ले बता तो, ये फोटो काकर हे? ये तो रोशनी के हरे भैया। हाँ, एला कइसे नइ जाने भैया? एकर शादी होही हे। काकर साथ? ते समझ सकथस। मोर साथ? त का? त मैं तो अंबिकापुर जाबे। अरे कैंसिल। तब? घर वापस। ये छोटू। हाँ। संघरा जाबो ना, हाँ। त बाबूजी ला शक हो जाही। का? तेकर ले एक काम कर। का काम? ते आगे आगे निकल, अउ मैं तोर पीछे लग जा। ले मैं अगुवात हंव ता। ए, मैं हो जाहूं बदनाम। पही तोर साथी रानी तोर साथी हो जाहूं बदनाम। पही तोर साथी रानी तोर साथी हो जाहूं बदनाम। हो जाहूं बदनाम। अइसे जगह लेग के मारे, हाँ, तो कोनो आदमी नइ जाए। अरे वाह, बहुत जोरदार काम करे बरोबर। ओती लात रहे होती, हाँ, दे पेपर। हाँ, कल पेपर में तोर हमर नाम तो नइ छप गे। डराए वाला बात नइ होता उधर। पेपर का वाला का ये लड़की देखा था? हाँ, ये लोग पता तो लड़की के शादी होही हे। तो ते का सोचे? ते समझ सकथस। कइसे मने? मैं दीपक भैया बर देखे हंव लड़की ला। अइसे? तोर एके झन लइका हे। हाँ। अगर सारी बात ला कोई दीपक भैया जान डरही, हाँ। तो कुछ के कुछ कर बैठही। ये सब ये लड़की दीपक। अरे वाह, बरोबर। हाँ। जे काम मोला करना रहिस, ओ काम ला ते करके दिखा। लड़की कइसे हे? बहुत जोरदार, बहुत सुंदर हे। हाँ, मैं देखथों त अइसने सुंदर रूप ल देखथों। अच्छा, अच्छा, अच्छा। बरोबर। कइसे? ठाकुर बेला चरवाहा मन मार खिलखिला के हाँसत हे गा। अरे, तब देखबे, तब सुनबे, खुश हो जाबे। गदक जाबे ते, गदक जाबे। का बात हे? ये लड़की ल देखत हस? ये तो बड़ सुघर हे दरोगा। हाँ, ये लड़की के शादी होही हे। काकर सन गा? एकर सन वो। एकर सन वो। अइसने उल्टा सीधा बता बता भड़काथस तेला रे। अरे दीपक भाई बर देखे वो, दीपक भाई बर। आई, दीपक भाई, हाँ। सुनत हस दरोगा? हाँ। दोनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। तुमन दशरथ अउ कौशल्या बो के देखो, ये भसरंग बली। वाह रे भसरंग बली वाला। अउ सब बात तो ठीक हे। हाँ। अउ दीपक भैया कहाँ हे गा? वाह, ओला तो हमें अंबिकापुर भेज दे रे। ओहो, पूरा काम ला डोलमला देथस गा। आहा, काम नइ डोले रे। हाँ। अभी मोर बस नइ बइठे होही। हाँ। वो एक काम कर तो, मोबाइल चार्जिंग में हे, हाँ। निकाल के जल्दी फोन लगा। हाँ। जहाँ मोबाइल के घंटी सुनही, बाबूजी काबर फोन लगा हे, तत्काल वापस। ले जात हँव त दाऊ जी। या, ये दाऊ जी। अरे वाह। खुश रह बेटा, खुश रह। मोबाइल ला लाए चला नइ जाओ। दीपक भैया दमक दिस। अरे काम बनना रहिस दरोगा। काम मोला बनाना रहिस दाऊ। अउ तिही छत बनात हस। अब एती पूरा काम ला मिहीच बनाहूँ। वाह, त सुन ना, हाँ। ए फोटो ला हमन देख डरेन। हाँ। अउ दीपक घलो आगे। हाँ। त जा न ओला देखा ओकर का विचार हे जी। ए, आत गा विचार विमर्श वाला। हाँ, छोटू भैया। ये लड़की कइसे हे जी? ओहो, त सब बात ला ते जानत हस भाई। अरे सब बात ला मैं जानत गा, सब बात ला मैं जानत हँव। तोर ददा कहीं नइ जानत हे। त जानत हस ना गा? ये दाई वो। काय गा? दीपक भैया लड़की ल पसंद करिस, हमन सागर जल्दी जात हन, घर कोती तैयारी करके रखबे। चलो जल्दी जाओ। ये दीपक भैया, चलो देरी होत, सागर जल्दी जाबोन गा। चलो। चलो दाऊ जी। चलो, चलो, चलो। ए सगा पारा, ए सगा पारा। अरे, लगथे सगा मन पहुंच गे तइसे लगथे। चल, चल के देखना चाहिए। वाह, वाह, सगा, वाह, वाह। साहेब। साहेब, धा साहेब, धा साहेब। ओ, एक बार तो आथे। अरे, लगथे ही मन सगा हे। साहेब, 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 साहेब। ये दे, अभी ये दे, ये लड़का के पिताजी हे। अच्छा, हाँ। हाँ। खुशी रह बेटा। अब ये पाँव परथे, लड़का के गुड्डू ही ना गा। अरे लड़का कहानी पर गुड्डू का। हाँ, वो गुड्डू कहानी सिया सोंद का। अरे जइसन नहीं तइसन गोठियात। देख ले सगा, एक झन मोर लड़का। काना खोरा जइसे भी आपके सामने मौजूद हे भाई, देख लो। हाँ साहेब, मैं तो आप मन के लड़का ल देख डरे भाई, बहुत ही सुंदर हे। अब मोर फर्ज बनथे कि मैं अपन लड़की ला दिखाऊं। अरे इतना दूर से चल के आहन, मात्र आपके लड़की ला देखे बर आहन भाई। ले ठीक हे साहेब, मैं अपन लड़की ला बुलात हों, देख ले रे भाई। ले बुलाओ, बुलाओ, बुलाओ। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। सगा मन आहे बेटा, पानी ला। ठीक हे बाबूजी। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। एती आ तो, ते मोर पाँव मत परते तिही बने रहिस। तोला कई बार ले केहे हंव मैं हा, लड़का के ओकर ददा ल धर के आत हों वो कहिके। त बने लोटा म पानी ल दे हस, बढ़िया काम करे हस। एक कन टूरा ल का देखे तहन तोर मुसुर मुसुर चालू होगे। अउ बनवा ओकर ददा नइ जानत तेला। कइसे ढंग के मैं ओकर बाप ल इहां तक लाय हों, तेला मैं हा जानहूं, ऊपर वाला मालिक जानही। हैं? अउ बने पाँव पड़े बर नाम कमा हस, त बने चुंदी मुड़ी ल कोर के नइ आते सिया, त तोर गोची ल कइसे बना हस रे कली? नइ कोरबे तो रे, तो नइ कोरबे तो। कहीं जानबे? का होगे रे? लइका ह टुप टुप पाँव परत। त मोटियारी लइका पाँव नइ परही त कइसे करही? का कोंदी हे, का लेड़गी हे, का भैरी हे, का गोठियाथे त नइ गोठियाथे जान रे। अरे हाँ रे, वो तोर सन गोठियाथे रे। तोर सन गोठियाथे दाऊ। का कहिथे रे? 10वीं फेल हों कथे। चलही रे, लड़की बहुत सुंदर हे, चलही। हाँ, ले चला, चला। वाह, त सुन ना। हाँ। ए दे, लड़की ल तहूँ देख डरे, महूँ देख डरे हँव। हाँ। दीपक घलो आमने सामने देखी देखा हो। अब तो ओला पूछना ओकर का विचार हे जी। ए, आत गा, देखी देखा। का छोटू भैया? तोरे देखई सारे ददा तहन हमर मन के पूरा बेकार हे। ओ पाँव परी तिही लड़की हरे, ओ लोटा म पानी दिस ते गा। कइसे गा? उही लड़की हरे भाई। बार बार उही बात ल पूछत यार। बार बार तो दादा पूछे ला कथे ना। तो सब बात ल ते जाना। अरे सब बात ल जान गा, सब बात ल जाना पड़ा। चलो सर। तोर दादा कहीं ला नइ जानत हे। तो जाना बताना का? ले बतात हों मैं। हाँ। ए दाऊ जी। हाँ, दरोगा। दीपक भैया लड़की ल पसंद कर दे। अच्छा, तो ठीक है, मैं सगा से बात करता हूँ। बात करो। ए साहब। हाँ साहेब। अब देखो साहब, आपके लड़की ल मैं पसंद कर रहा हूँ, दरोगा पसंद कर रही, यहाँ तक कि लड़का भी पसंद कर रही। अच्छा, हाँ। तो मैं कहत रहा हूँ कि आप शादी कौन ढंग से करना चाहत हो? देखो साहेब, आप मन होथो लड़का वाला, हाँ। अउ मैं होथों लड़की वाले। अच्छा, आप मन अपन बेटा के कोन हिसाब से शादी करना चाहत हो, वो हिसाब से वो शादी के तैयारी करे ल पड़ही भाई। ऐसा? हाँ। अब देख सगा, सारी चीज ला जब आप मोर बर सोच दो ना, हाँ। तो मैं अपन मन के विचार आपके सामने रख देता हूँ। ले बताओ ना भाई। का हे एक झन मोर लड़का। अच्छा। अब साहब, मैं अपन लड़का के शादी में 5 से 10 लाख रुपया खर्चा कर सकत हूँ। हाँ, हाँ। मगर हमर जइसे दाऊ आदमी जब खर्चीली शादी करथन, हाँ। हमर देखा सीखी म कई गरीब भाई बहिनी मन पूजात। हाँ, हाँ। कोनो अपन लड़का के शादी करत हे, लाखों रुपया खर्चा करथे, पानी जइसे बहा देथे। कोई गरीब भाई बहिनी अपन बेटी के शादी करथे, लोभ लालच में आके जमीन जायदाद ल बेच के शादी करत हे, लाखों रुपया दहेज में देथे। तो मैं कहत रहेंव सगा, जब तक हमर जइसे दाऊ आदमी दहेज लेना बंद नइ करबो, दहेज देना बंद नइ होय। आप कुछ भी समझो सगा, मैं अपन लड़का के शादी आदर्श ये मैं जयमाला शादी करना चाहत हंव, आपके का विचार हे? वाह साहेब, आप मन के विचार तो बहुत ही सुंदर हे भाई। आप जैसे बड़े आदमी अगर समाज के आगे नहीं हो, तो हमर छोटे वर्ग के आदमी ला आगे आए में मुश्किल हे। आपके विचार हे कि आदर्श विवाह करे के? बिल्कुल। तो एमे मोला मंजूर हे भाई। अइसे ना? हाँ। अउ तो सोचत हंव, हाँ, कि समय अभी अभी आइस, हाँ, अउ कइसे अतिक जल्दी तत्काल तैयार हो गे। हाँ। तो मैं अपन मुख से अपन बड़ाई नहीं कर सकंव। अच्छा, अच्छा। अच्छा, मोर घर का चीज हे, का चीज नहीं हे, हाँ। सारी बात मोर दरोगा बता दिस। अच्छा, हाँ। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी नानमुन आदमी नोहे। नहीं दिखत रे भाई। ये माला पहिने ते सोना के। होही, होही। ये दे मन नोहे, ये मन हटहा हरे। अच्छा, फैंसी हरे। हाँ, शौक से पहिन ले दाऊ जी हा। ये का होथे भाई, कुछ नहीं होय। सगा। हाँ साहेब। ते इकर घर में जाके देख ना गा। काला गा? इकर कोठा ल देख, कोठा ला। अरे, अइसे कोठा में का खासियत हे? ऊपर में सीलिंग पंखा लगे हे। अच्छा, हाँ। भैंसा बंधा दे तेल कार। अच्छा, मच्छर मत काटे करके? नहीं सगा, भोसड़ी मत चाबे करके। एक ही बात हे साहेब। नीचे में पूरा फर्रास बिछे, फर्रास। अच्छा, हाँ, हाँ। भैंसा बंधा दे तोन जगह। अच्छा, गंदगी मत हो करके? हाँ, हाँ, चिखला मत हो करके। एक ही बात हे साहेब। भैंसा मन भर्रास भर्रास गिराथे। हाँ। उठइया पताच नहीं हे। पताच नहीं हे। ले जब सगा ल जाके भैंसा ल उठाही। त तिही बताल कथस गा। त तो बताल के होते ना, कोठा कुरिया भैंसा बात बताल के हो रे। त का? अरे अइसे चीज ल बता, हाँ, कि सगा तोर कुछ तारीफ करे। अच्छा, तारीफ वाला। हाँ। ए साहेब, हाँ, साहेब। ये कोठा कुरिया के बारे में छोड़ो, हटाओ। अब आप मन बतात रहे भाई। वो का हे, भैंसा उठ के रेंगाथे। अच्छा, हाँ, हाँ। सगा। हाँ, साहेब। ये दाऊ जी ल तुमन एरे गेरे आदमी मत समझो। नहीं, नहीं समझत रे भाई। हार्वेस्टर। हाँ? बोलेरो। अच्छा। मारुति वैन। अरे। स्कॉर्पियो। हाँ? ये मन नहीं हे सगा। लेत नहीं हो तो कहाँ के रही सगा? लेत नहीं हो तो कहाँ के रही? एक जैसे अभी धान ला बेचे रहन, तेकर अंतर राशि पैसा आज जो मिलिस, वो मिलही, ओकर बाद घर में नया गाड़ी ला खड़े करना हे कि सोचे रहे, सगा करा के बोदरा बरोबर। अपने जो तारीफ करे कथे, अउ हुरा तुरा कोचा था। अरे तो ये वाला बात बोलना रे वाले। के दे बैंक वाला ला? हाँ। हाँ, विहिल कहा थे दाऊ जी कैसे अगवा के बताए नहीं कहा। वाह। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी बहुत बड़े आदमी हे। नहीं हो रे भाई। हाँ, जगह जगह बैंक में नाम चलत हे दाऊ जी के। अब अतिक बड़े दाऊ जी हे, तो जगह जगह का नाम चलते हो रे भाई। देना बैंक में 30 लाख, वाह। स्टेट बैंक में 20 लाख, अच्छा। जिला सहकारी बैंक में 30 लाख। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी के टोटल 80 लाख के कर्जा हे सगा। क्या हे सगा? अरे 80 लाख रुपया पर बैंक बैलेंस रे। त हर महीना जाथो त काबर जाथो? ब्याज के पैसा ला बर जाथो। कर्जा के पटाल जाथो। वाह, वाह, बतैया। तोला बता दिया कि उल्टा सीधा मोर बेइज्जती के तू ले हस रे। चल तो घर त तोर मजा बतात हूँ मैं। देखो साहेब, अब ओकर दिमाग नहीं पुरिस रे भाई, वो बता दिस। देख ना सगा, कुछ का कुछ बोलथे भाई। एक काम करो साहेब। का, का? आप मन बैठक रूम में बैठो, मैं शादी की तैयारी तत्काल करत हूँ। ऐसा? हाँ, हाँ। ए, दरोगा। मालिक। चल रे सगा, तैयार होके बैठक रूम में बैठे कहा। चलो बैठो। अरे हाँ, चल। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। आ तो बेटा। ए बेटा रेशमी, सगा मन आदर्श विवाह करे बर तैयार हो गे बेटा, अउ मेर महू मंजूर भर चुके हो, त एक काम कर, लड़का सामने में खड़े हे, ओला सुंदर अकन ले तेल हरदी छिड़क के ना जयमाला हार पहिना देबे बेटा। ठीक हे बाबूजी। दरोगा। मालिक। अरे का जाने रे सगा अतिक जल्दी तत्काल तैयार हो जाही। अरे जाने रहितेन त। अरे जाने रहितेन 25-50 बरतिया संग में धर के ला रहितेन। अरे हाँ बा। अच्छा ऊंचा वाला बैंड बाजा लगा रहितेन। अरे बैंड बाजा के चिंता पड़े दाऊ जी। कैसे चिंता नहीं पड़ी यार? अरे मैं दाऊ जी कही कि कघुआ के बाजा लगा के आगे में। अरे वो बाजा घर लगा दे। दरोगा। मालिक। अरे बाजा तो लग गे। लग गे। तो मगर नाचही कोन? मैं नाचूंगा। कहूँ नाचत रे। वाह, कई प्रकार के डांस। तब कई प्रकार के डांस कर। पाप डांस। हाँ। अउ पापी डांस। दरोगा। हाँ। ओ पाप डांस मैं समझ गया। अच्छा। लेकिन ये पापी डांस कैसे होथे? देखो दाऊ जी। अरे देखा रे, देखता। क्या? ये। कुदबे बाजा ल फोड़बे नहीं बचा ते हा। बाजा म कुदबे बाजा नहीं फूटही। अतिक खुश हो गे रहेंव दाऊ जी कि गुदुम बाजा म भसरंग ले कूद परे रहेंव। मजा आ गे दरोगा। मजा आ गे दाऊ जी, मजा आ गे गा। खुश रहो बेटा हो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, जहाँ भी रहो, दोनों कोई हमेशा बर्बाद रहो, आबाद रहो, आबाद रहो और प्यार का संदेश बगराते चलो। हाँ, वही चला कहा था। आशीर्वाद ला सोच समझ के दे बर। सोच समझ के देहूँ दाऊ। अइसे ना? हाँ। ए दरोगा। मालिक। अरे शादी तो हो गे रे। अउ कोनो नहीं जानी। अउ हमर लड़का कहाँ जाने वाला? अपन नौकरी में अंबिकापुर। अरे तो जाने सकत जल्दी बिदा मांग। ले बिदा मांगत हों दाऊ जी। ए साहेब। अब साहेब। अब शादी कार्यक्रम में तलवा जलवा निपट गे रे भाई। अब जइसे भी निपटिस, अच्छा निपट गे। तो बिदा तैयारी जल्दी करतेव कहत रहेन साहेब। ले ठीक हे साहेब। हाँ। मैं बिदा तैयारी तत्काल करत जल्दी करो भाई। हाँ, हाँ। ए, साहेब। अच्छा, हाँ, अच्छा। सगा मन घर जाबो कहत हे, बिदा कर दे रे भाई। बने खड़े रह, तोर समधिन आत। ये सामने बाहर। राधा स्वामी बहन जी, राधा स्वामी। ये लौदी अउ सत्संग में का दिन। साहेब, साहेब, साहेब। दरोगा! दरोगा, का देखत हव? अरे हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है। हाँ नहीं के बीच में जो कुछ है सो है। अरे का है? वो सुखिया है, ओकर रेमटी टूरी रोशनी है। तो मैं कह रहा हूँ, ओकर का हो? मर्डर होई। कैसे? ये दू झन के मर्डर करे के हे। हाँ। ये तीन झन के मर्डर कर दे। काकर, काकर? अन्याय, अत्याचार, अहंकार, एक झन ला छोड़े दाऊ जी। कोन ला? न्याय। बरोबर। मालिक। ये शादी नहीं हो सके रे। ये शादी हो गो दाऊ जी। कैसे? लड़का ह लड़की के मांग में सिंदूर डाल रहे, लड़की ह लड़का के गला में जयमाला हार पहिना रहे, ये शादी हो गे हे दाऊ जी। तोर मन के? दादा। अब चुप। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना। चल तत्काल घर वापस चल बेटा। दाऊ जी, ये आप मन कइसे बात करथो? मैं बने बात करथों जी। दाऊ जी, आप ही जइसे सियान मन के मुख ले सुने ल मिलथे कि सिंह गमन सो पुरुष वचन, कदली फल एक बार, अउ त्रिया तेल हमीर हट, चढ़े न दूजे बार। स्त्री के संजोग अउ केला में खाम मात्र जीवन में एक ही बार लगथे दाऊ जी। वइसने ढंग ले ये हमर भारतीय संस्कृति में लड़की के ऊपर मात्र एक ही बार तेल हरदी चढ़थे। ये लड़की के ऊपर तेल हरदी चढ़ गे, एकर शादी हो चुके हे। अगर एला छोड़ के चल देहूँ, त बिहाव हो जाही भाई, फेर समाज में कोन अपनाही? जोन भी गलती होइस होही, मैं अपन तरफ ले माफी मांगत हों, ये लड़की ला अपना लो दाऊ जी। अरे चाहे कुछ भी हो जाए, मगर ये शादी नहीं हो सके। तो ठीक हे दाऊ जी, मोला का 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? अच्छा, सोचना है? जी हाँ। सोचना है तो 2 मिनट के जगह 2 घंटा, 2 दिन, 2 महीना, 2 साल तक तो सोचते रहो, मगर याद रख, ये शादी कभी नहीं हो सके। ठीक है दाऊ जी। जिसका हमें बेसब्री से इंतजार था, मेरे क्वार्टर पे तत्काल पहुंचिएगा। जी, ठीक है। क्यों? सोच लिए? क्या सोच रहे थे? मैं ये सोच रहा हूँ दाऊ जी कि इस वक्त आप क्या सोच रहे हो? अरे, तुम्हारा सोचना व्यर्थ है। जो मैं सोच सकता हूँ ना, वो तुम कभी नहीं सोच सकते। तो लेकिन दाऊ जी, छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ नहीं बन सकता। वह दीवार में रेंगते ही रेंगते अपना दम तोड़ देता है। बेबात तो अच्छा बोल लेते हो, मगर याद रख, नमक का पुतला कभी समुद्र का थाह नहीं लगा सकता। अरे वो तो जाते ही लीन हो जाता है। हो जाता होगा दाऊ जी, लेकिन तुम किसके सामने बात कर रहे हो, तुम्हें होश नहीं है। कौन हो? कौन हो तुम? तो जो कुछ भी हो, आखिर तुम्हें पता चल ही जाएगा। अरे जो भी हो तुम्हारे लिए हो, हमारे लिए नहीं। हाँ, हाँ। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। ये सब मिलकर हम लोग फंसाना चाहते दीपक, चल तत्काल घर वापस चल। बाबूजी, ये सही बात ला बोलत हे बाबूजी। मैं रोशनी के साथ सच्चा प्रेम करे हंव बाबूजी। अउ प्रेम करना कोई पाप नइ बाबूजी। ठीक हे। बाप के सामने जुबान चलाथस रे। जे बाप तोला पैदा करिस, छोटे ले बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, वो बाप के सामने जुबान चलाथस। अरे तोर जइसे औलाद ले तो शर्माना चाहिए दीपक, शर्माना चाहिए। फेर हाँ बाबूजी, मैं रोशनी के गला में मंगलसूत्र अउ मांग में सिंदूर भरे हंव बाबूजी। अउ ये सिंदूर के रक्षा करना मोर कर्तव्य हे बाबूजी। अउ ये सिंदूर के रक्षा के कारण एक बार आप ला छोड़ सकत हंव, मगर रोशनी ला कदापि नहीं। दीपक! अरे तोड़ दूहूं ये गला के मंगलसूत्र, मिटा दूहूं ये मांग के सिंदूर। तैं तोर बाप के ताकत के अंदाजा नइ लगा हस बेटा। अरे मोर भुजा में वो ताकत हे, मैं बोलत हंव छोड़ लड़की, चल घर। फेर बाबूजी? अरे मैं बोल देंव ना, बराबर। चलो। चलो घर। चलो। चलो, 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 चलो। नमस्ते मैडम। नमस्ते। इधर आओ। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। हरामखोर। ओ चेता। वो तो दिख ही रहा है रे कमीना। इधर आओ। जी मैडम। क्यों? कहाँ जा रहे हो? अपने घर। वो भी अपनी लड़की को लेकर? तो? और इस बेबस लड़की को यहीं पर छोड़ दोगे क्या? मैं तुम्हें गिरफ्तार करने आई हूँ। अरे, ऐसा कौन सा जुर्म है मैं? तुम्हारा एक जुर्म हो तो बताऊं? तुमने तो तीन तीन जुर्म किए हो। अरे, तो हमने कौन से तीन जुर्म किए हैं? तुम्हारा पहला जुर्म है, इन दोनों की शादी करके इस बेबस लड़की को यहीं पर छोड़ के जा रहे हो। और दूसरा? और दूसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारना चाहा। और तीसरा जुर्म है? और तीसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारने के लिए अपने ही नौकर को 2 लाख रुपए और 2 एकड़ जमीन रिश्वत में दिया। अभी भी डरे साहब, चार आना खर्चा नइ करे हंव मैं हा। इधर ला बेटा। ये दे, देखा डरे हंव त। इधर ला बोल रही ना। धर माता राम, धर दाई। क्यों, क्या समझते हो अपने आप को? ए सज्जन सिंह। आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से जगह जगह पुलिस थाने बदनाम हो रही है। आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से कितनी बहनों की मांग की सिंदूर उजाड़ी जा रही है, कितनों को तो जिंदा जलाई जा रही है और कितनी माताओं की गोद सूनी हो रही है। आखिर मैं पूछती हूँ किस लिए? तुम जैसे नापाक दरिंदों की वजह से। अरे वो इंस्पेक्टर साहिबा, जब सारी बात जान ही गई हो ना, तो हमारा भी बात कान खोल करके सुन लो। तलवार कितना भी धारदार क्यों ना हो इंस्पेक्टर साहिबा, वह म्यान को कभी नहीं काटता, क्योंकि उसे वहीं रहना पड़ता है। इसलिए भी तुम भी हमारी बात मान जाओगी ना, तो तुम्हारी भविष्य संवर जाएगी। इसलिए जो पैसा हाथ में रखे हो, उसे अपने जेब में रख लो और यहाँ से चुपचाप चले जाओ। अच्छा, तो रिश्वत देना चाहते हो, मगर एक बात याद रखना दाऊ जी, शेर भूखा मर जाएगा, मगर घास कभी नहीं खाएगा। तो लगता है कि अब तुम भी जीने से तंग आ गई हो। ओह, तो तुम मुझे जीना सिखाओगे? जब से इंस्पेक्टर सुमन अपने तन पे वर्दी पहनी है ना, उसी दिन से कसम खाई है कि जुर्म के प्रति लड़ना और अत्याचार को दूर भगाना और हो सके तो देश के लिए मर मिट जाना। और तुम मुझे जीना सिखाओगे? शायद तुम्हें मालूम नहीं कि ये कौन है। हाँ, ये कौन है? जिसे तुम मामूली इंसान समझ रहे हो ना, वो कोई और नहीं, ये सेड इंस्पेक्टर एच.के. साहू सर है। सर, नमस्ते। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पे आई हूँ। मैं तुम्हें महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करती हूँ। You are under arrest. अरे मेरी नाती गई सो गई, अब अपनी नाती संभालो तो ये गाँव में तोला जीना हे दाढ़ी कोनकटाना। मोर बर्बादी में तोला मजा आत रे दरोगा। मोला मजा आत नहीं है दाऊ जी, आप मन जेल में जा कस के मजा हो। साहब, मैं अपन दौलत के अभिमान में आके आप ला नहीं पहचान पाया साहब। आप ला बहुत कुछ भला बुरा बोलेंव साहब। जाने अनजाने में मोर से जो भी गलती होइस होही, ओला क्षमा कर दो साहब। दाऊ जी, आज तुम्हारे जैसे पराए इंसान अपने दौलत की अंधी जोश में आकर अपना होश खो बैठते हैं, उसे आगे पीछे क्या परिणाम मिलेगा उसका होश नहीं रहता। तो तुम क्या सोच रहे थे कि दीपक को रोशनी से अलग कर दूंगा करके? लेकिन नहीं दाऊ जी, जहाँ दीपक है वहाँ रोशनी का रहना अति आवश्यक है, क्योंकि यह तो जन्म जन्मांतर तक का अटूट बंधन है। और तुम्हें तो याद होगा दाऊ जी, जो शास्त्रों में लिखा है कि जन्म मरण विवाह पति सोई, और जो जस लिखा तहाँ तस होई। तीन ऐसी चीज है दाऊ जी, जो किसी के टारी नहीं टरता। तो तुम और हम होते कौन है जिनकी भाग्य की लेखा को मेट सके? इसे तत्काल ले जाओ। सर, और ये पैसे? अच्छा, ये रिश्वत का पैसा है वो? जी। एक काम करना, इनमें से जो आधा पैसा है ना, उसको इस दरोगा को इनाम के बतौर दे देना। इस दरोगा को? जी हाँ। क्यों सर? क्योंकि आज इन्हीं की बदौलत इस माँ बेटी की प्राणों की रक्षा हुई है। आज इन्हीं की बदौलत इस लड़की की मांग की सिंदूर की रक्षा हुई है। और इनमें से जो आधा पैसा बचेगा ना, उसको अपने राजकोष में डाल देना, ताकि यह देश और इस समाज का काम आ सके। और इसे तत्काल ले जाओ। चलो। ये दाऊ जी, दरोगा। तुमन जेल जात हो का? देखत तो हस बेटा। अरे चोला माटी के हे ना। दाऊ जी। हाँ दरोगा। अरे एक तारीख का भरोसा चोला माटी। कोई भरोसा नहीं रे दरोगा। चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना।